चटनी तिमरू दी। अस तुं'दी तेज तरार चटनी तिमरू दी। ओए नारदाना कन्नै धनिया पाया, ओए नारदाना कन्नै धनिया पाया, ओए मर्चां पाइयां चार चटनी तिमरू दी। ओए मर्चां पाइयां चार चटनी तिमरू दी। अस तुं'दी तेज तरार चटनी तिमरू दी। ओ चटनी तिमरू दी, ओ चटनी तिमरू दी, भाई तिमरू दी, भाई तिमरू दी, भाई तिमरू दी। सस्सू ते ननानू जिसलै चटनी चक्खी, सस्सू ते ननानू जिसलै चटनी चक्खी, भाई इक करलाई दूई पुट्ठी करी नस्सी। ओए इक करलाई दूई पुट्ठी करी नस्सी। सच सूई कुट फिरी नुआर चटनी तिमरू दी। सच सूई कुट फिरी नुआर चटनी तिमरू दी। ओए नारदाना कन्नै धनिया पाया, नारदाना कन्नै धनिया पाया। ओए मर्चां पाइयां चार चटनी तिमरू दी। ओए मर्चां पाइयां चार चटनी तिमरू दी। ओए कैंता गी जेल्लै असें चटनी खलाई, कैंता गी जेल्लै असें चटनी खलाई, भाई पैह्लें ओह्दे बिच असें मिश्री मलाई। ओए पैह्लें ओह्दे बिच असें मिश्री मलाई। साढ़े कैंता गी लग्गेआ सोआद चटनी तिमरू दी। साढ़े कैंता गी लग्गेआ सोआद चटनी तिमरू दी। ओए नारदाना कन्नै धनिया पाया, नारदाना कन्नै धनिया पाया, मर्चां पाइयां चार चटनी तिमरू दी। ओए मर्चां पाइयां चार चटनी तिमरू दी। ओ चटनी तिमरू दी, ओ चटनी तिमरू दी, ओ चटनी तिमरू दी, ओ चटनी तिमरू दी, भाई तिमरू, भाई तिमरू, भाई तिमरू दी। दोस्तो, सचमुच इ'यै नेह् कलाकारें दे राहें साढ़ा विरसा जीवत ऐ। की के अज्ज अस दिक्खा करने आं, बड़ी साढ़ी संस्कृति लुप्त होआ करदी। रमेश जी, इक साढ़े चैनल दा प्रयास ऐ कि 20-25 ब'रें दा। अस पैह्लें ते लोक जेह्ड़े पत्रकार बी शैह्रें च गै फिरदे हे, ग्राइयें दी कोई सुध नहीं लैंदे। बिल्कुल। और साढ़े चैनल ने प्रयास कीता कि अज्ज निक्के निक्के ग्राएं च जाइयै छुप्पी दी जेह्ड़ी प्रतिभा। प्रतिभा, उसी अस बाह्र लेआना। तुस ते अप्रूव्ड ओ। अज्ज तुहानू सुनियै बी केईं बच्चे च एह् औना। बिल्कुल। एह् जेह्ड़ा प्रयास ऐ, एह्दे बारे च केह् आखना चांह्दे ओ? सर, मैं इन्ना खुश आं, थुआढ़े प्रोग्राम गी मैं बड़े बारी पैह्लें दिक्खी चुके दा आं और मिगी इन्नी खुशी मिलदी ऐ कि इस चैनल ने एह् प्रयास कीता ऐ। होर बी किन्ने सारे चैनल न, कुसै दी एह् सोच निं बनी ऐ कि अस ग्राएं च जाचै, देहातें च जाचै, उ'नें बच्चें गी सुनचै, उ'नें लोकें गी सुनचै, ताकि उ'नेंगी इनकरेजमेंट मिलै, है ना, उं'दी हौसला अफजाई होऐ, ताकि होर साढ़े कलाकार निकलन। तुस दिक्खो, बड्डे बड्डे गवैये, बड्डे बड्डे जेह्ड़े राश्ट्री, अंतरराश्ट्री स्तर पर प्लेयर दिक्खी लैओ तुस, ओह् सब ग्राएं च निकले दे न। शैह्रें च बी निकले दे न, लेकिन ग्राएं च ज़्यादा तुस दिक्खियो। ओह्दा कारण केह् ऐ कि ग्राईं लोक मेह्नत मशक्कत बड़ी ज़्यादा करदे न और शुरू कोला गै उं'दा जीवन ऐसा होंदा, खेतरें च कम्म काज करना। ते मैं तुसेंगी बहुत बहुत मुबारक देंग इस चैनल गी, खास करियै कि जि'नें इक ऐसा अनोखा प्रयास कीता। और मैं तुं'दे अग्गें इ'यै विनती करङ, इस प्रयास गी छोड़ेओ निं ऐ, इसी अग्गें बधाएओ। ते दिक्खो, एह् सारें दियां दुआं तुसेंगी लग्गनियां न। पता निं किन्ने बच्चे एह् प्रोग्राम दिक्खने और उ'नें बी अग्गें कलाकार बनना, इस लाइन च औना, मां बोली दी सेवा करनी ऐ। गाएं गीतें दे राहें करङन, भामें एक्टिंग करियै करङन, भामें कुसै बी तरीके नै करङन, लेकिन ओह् तां गै करङन अगर इस किस्म दे कार्यक्रम जेह्ड़े न ओह् होंदे रौह्न। ते तुं'दा बहुत बहुत धन्नवाद ऐ। वैसे तुस बड़े मुबारक दे पात्र ओ, बहुत बहुत मुबारक ऐ तुसेंगी। बिल्कुल धन्नवाद। साढ़ा प्रयास ऐ हमेशा और कोशिश बी रेही ऐ कि असें एह् निं दिक्खेआ कि पैंडा ज़्यादा बी होग। 7-7, 8-8 करोड़ पैदल जाइयै बी असें पैंडे कीते न और बड़ी बड़ी दूर तक गे आं। और प्रयास रौह्ना ऐ कि जेह्ड़ी छुप्पी दी प्रतिभा, जेह्ड़ी अस दिक्खने आं कि साढ़ा टैलेंट ऐ ग्राएं च। ओह् प्रतिभा गी अस निखारने दे प्रयासरत ऐ और साढ़ा चैनल बी प्रयासरत ऐ। दोस्तो, एह् ग्रां दी संस्कृति सांझा करा करने, ग्रां दी होर लैने, होर किश लभदा ओह् बी तुआढ़े तक पजाने दा प्रयास करने।